पढ़े लिखे के अधिकार बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर जी दिए हुए, लेकिन लास्ट में मरते मरते समय तक बाबा साहब ने कह गए कि अगर हमें कोई धोखा दिया तो पढ़े लिखे लोगों ने दिया। हम मिशन गायक तारकेश्वर राव टंडन सर्व समाज खातिर ये गाना के परोसतानी कैसे भैया आई सुनी। बापू मतारी पिया सन मारे, बापू मतारी पिया सन मारे, पानी सब पीपर में गिरावेला। पढ़ल लिखल लोग समाज में डुबावेला, पढ़ल लिखल लोग समाज में डुबावेला। बापू मतारी पिया सन मारे, बापू मतारी पिया सन मारे, पानी सब पीपर में गिरावेला। पढ़ल लिखल लोग समाज में डुबावेला, पढ़ल लिखल लोग समाज में डुबावेला। जियते छुआ छूत मनाता, मरते के घाट पे जाता। तेरी धोबी ना ऊंचा है विद्वान पंडित बाबा। हाँ भैया, हम ओ पढ़ल लिखल के बात कर रहल बानी जे बाबा साहब के धोखा देले रहे। ओ पढ़ल लिखल के बात बाई कि जियते छुआ छूत मनाता, अब मरते एक घाट पर जाता। तेली धोबी नाऊ चमार विद्वान पंडित बाबा इत्यादि। ए बात के हम ऐसे कह रहल बानी कि केहू की घरे तिलक बियाह छठिहार भंडारा पड़ेला तो एगो समाज आवेला, समाज बोलावल जाला, जौना के कहल जाला डोम समाज। आ देखी उ खाना कब लोग खाला, नात रिश्तेदार आ घर परिवार यानी सब लोग खा लेला तो बाद में उ लोग खाना खाला। बाकी मुअला की बात घाट पर लास्ट में उहे भेटाला जौन तोहरी दुआरे सबसे बाद में खाला। माई बाप दुआरे पानी बिना तड़पेला, आ बेटा बेटी के कहेला तो बेटी बेटा नजर अंदाज कर देला। लेकिन देखी हमरा तो लागेला कि जियाला से ज्यादा मुअला पर लोग दुलार करेला। आ एक बात और बा, इंसान के पूछनहार कब आवेला? एगो विधा में जब मरे के होला तो लोगों के तुलसी गंगा जल पियावेला। तो जब तुलसी गंगा जल लोग पियावे लगेला, जब कुछ ना घोटाला तो लड़किया आवेले तो कहेले ए बाबूजी रसगुल्ला खइबा। पतोहिया आई तो कही ए बाबूजी छेना मंगा दी। दमाद राम कहे ए बाबूजी पकौड़ी खइबा। बाहरे जमाना जब जल ना घोटाला ओ समय पुछनहार आवेला। अमुअला की बात एगो और लोग भाषा बोलेला कि राम नाम सत्य है, यही सबकी गत है। बाकी तथागत गौतम बुद्ध जी कह गईले कि जन्म मरण सत्य है और यही सबकी गत है। हमरा तो लागेला कि माई बाबूजी से ज्यादा माई बाबूजी की फोटो के जरूरत बा आज की जनरेशन में। ऐसे कि माई बाबू जब मर जाला तो फोटोआ पर माला लगा के दुआरे भंडारा में रखा जाला आ लिखल जाला स्वर्गीय फलाना राम, स्वर्गीय फलाना देवी, स्वर्गीय फलाना गुप्ता, स्वर्गीय फलाना यादव,
स्वर्गीय फलाना तिवारी, इहे सबके हाल। हम रउआ सबके बताओ तनी, इतना लोग के भंडारा में हम गईली, बाकी कोनो फोटो के नाम के आगे ई ना लिखल रहे कि नरकीय फलाना राम, नरकीय फलाना देवी। ऐसे तो ई साबित होला कि खाली स्वर्ग बा, नरक है नहीं थे। आई गीत के लाइन में बताओ तनी आपके। हो जियते छुआ छूत मनाता, मरते के घाट पे जाता, तेरी धोबी नाऊ चाहे विद्वान पंडित बाबा। एक ही घाट, एक ही लकड़ी, एक ही घाट, एक ही लकड़ी, डोमवे छूत कहाँ गई समझ में न आवेला, पढ़ल लिखल लोगवा समाजवे डुबावेला। धरती पर सबसे पवित्र टेंट के गद्दा कहावेला, कौनो जात बिरादर होके सबको बियाह करावेला। हाँ सच कहतनी, ये धरती पर सबसे पवित्र टेंट हाउस का गद्दा। ऐसे कहली, ए धरती पर सबसे पवित्र टेंट के गद्दा कहावेला, आ कौनो जात बिरादर होके सबका बियाह करावेला। आ कौनो बरतिहा का जूता अगर गंदा हो जाला तो वही गदवे से चमकावेला। आ बिहान भइले फिर वे बरतियन के ओढ़ावेला, आ पूछला पर हल्का फुल्का ना बारात अधिकारी को बतावेला। आ पढ़ल लिखल लोगवा समझवे डुबावेला। ए भैया, नदिया नारा मंदिर बहुतेरा, अरे बहुत घाट नहाया, पृथ्वी का बहुत चक्कर लगाया, बाकी जब पूजा के सवाल आवेला तो बड़ा कम शब्द में लोग कह देला, कर्म ही पूजा है। हाँ, ये धरती पर सबसे पवित्र टेंट के गद्दा कहावेला, कौनो जात बिरादर होके सबका बियाह करावेला। ओही गद्दा से केतने जूता चमकावे, ओही गद्दा से केतने जूता चमकावे, उहे फिर बरतियान के ओढ़ावेला। पूछला पर बरात अधिकारी को बतावेला, पढ़ल लिखल लोगवा समझवे डुबावेला। पढ़े लिखे तो मेरे भीमज भी थे, विश्व रतन कहलाए, सब धर्मों का निरीक्षण करके बौद्ध धर्म अपनाए। हाँ, पढ़ल लिखल तो हमरे भीम जी भी रहले, लेकिन देखी, पढ़े लिखे तो मेरे भीम जी भी थे, विश्व रतन कहलाए, सब धर्मों का निरीक्षण करके बौद्ध धर्म अपनाए। वो कौन सा धर्म है जो बाबा साहब अपनाए? बुद्ध धम्म की एक ही है पहचान, मानव
एक समान, ऊंच नीच ना जहवा। मानव मानव कहावेला, दुनिया का रीत टंडन समझ में न आवेला। अनपढ़ जान लोगवा हमके पढ़ावेला, अब पढ़ल लिखल लोगवा समझवे डुबावेला। बाबा साहब ए मारे ए बात के कहले कि पढ़ लिख लेंगे तो आप अपने कमाई में से 5% अपने समाज में लगाएंगे। लेकिन आपने पढ़ा लिखा, नौकरी भी पाया, परिवार उठाया और शहर चला गया। आपका नाम चेंज, मकान चेंज, ग्राम चेंज। ये बाबा साहब का सोच नहीं था। बाबा साहब के सोच के टोटल विपरीत आपने किया। इसलिए बाबा साहब ने कहा कि पढ़े लिखे लोगों ने हमें धोखा दिया। हाँ, पढ़े लिखे तो मेरे भी मजबी थे, विश्व रतन कहलाए। सब धर्मों का निरीक्षण करके बौद्ध धर्म अपनाए। ऊंच नीच ना भेदभाव जहाँ, ऊंच नीच ना भेदभाव जहाँ, मानव मानव कहावेला। अनपढ़ जान लोगवा हमके फंसावेला। दुनिया करी तो टंडन समझ में न आवेला। बाप मतारी पियासन मारे, बाप मतारी पियासन मारे, पानी सब पीपर में गिरावेला। पढ़ल लिखल लोगवा समाज में डुबावेला। पढ़ल लिखल लोगवा